चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी परॾेही मुदाख़लत के नुमायां कयो। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो इहो चवणु आहे। इमरान खान बहानो आहे, असल में एटमी प्रोग्राम ऐं मिज़ाइल टेक्नोलॉजी निशानो आहे। सीनियर वज़ीर वधीक चयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी मुल्क ऐं क़ौम लाइ क़ुर्बानीनि जी मिरास रखे थी। शर्जील इनाम मेमण चयो त पीपल्स पार्टी मुल्क खे पंहिंजे आख़िरी कारकुन ताईं क़ुर्बानी ॾियण लाइ तयारु आहे। अहम ख़बर सां शेयर करण चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी परॾेही मुदाख़लत खे नुमायां कयो। शर्जील इनाम मेमण जो चवणु आहे त इमरान खान बहानो आहे, असल में एटमी प्रोग्राम ऐं मिज़ाइल टेक्नोलॉजी निशानो आहे। सीनियर वज़ीर जो वधीक चवणु आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी मुल्क ऐं क़ौम लाइ क़ुर्बानीनि जी मिरास रखे थी। पीपल्स पार्टी मुल्क लाइ पंहिंजे आख़िरी कारकुन ताईं क़ुर्बानी ॾियण लाइ तयारु आहे। चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी परॾेही मुदाख़लत के नुमायां कयो आहे। इमरान खान बहानो आहे, असल में एटमी प्रोग्राम ऐं मिज़ाइल टेक्नोलॉजी निशानो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी मुल्क ऐं क़ौम लाइ क़ुर्बानीनि जी मीरास रखे थी। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो इहो चवणु आहे।